मारिक पीटा खेलथे, मारिक पीटा खेलथे मन। कते जगह हल्ला करना चाहिए, कते जगह शांत रहना चाहिए, समझ नहीं का? वो चेथी ल मार दिस ओ बिलवा के। अउ बिलवा हे, अउ बिलवा हो जाही, कोनो चिन्ह नहीं सके। अब इतना भी अपन आप ले बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रहिसे। ओ दाई कठल गे, कोन से कोलगेट करथस दाई, सबो दांत झर गे। इतना भी अपन आप ले बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रहिसे। अउ सियान मन बताथे, अउ सियान मन बताथे, अउ सियान के बात ला धरना चाहिए। सियान मन बताथे, मोर बबा, हाँ, ताली अभी नहीं, बात ला त पूरा होन दे, बात ला त पूरा होन दो गा। मोर बबा अउ अंधियार, मोर बबा अउ अंधियार, जब दुनों कोई एके संगरा खड़े हो जाए ना, बाईगोट, कोनो चिन्ह नहीं सके। केते मोर बबा हरे, केते अंधियार हरे। हाँसे त पता चले ही मोर बबा हरे कहिके। अत्याचारी करही, रोज के पान तंबाकू के दांत नहीं टूटही। इतना भी अपन आप ल बिलवा मत समझ। तोर ले ज्यादा बिलवा मोर, वाह, वाह, देख तो दाई ल कैसे कहाथे, कैसे बिलई कहाथे एक झन ल, वाह। बिचारी बिलई, तुम्हें का गलती का ओकर? एसने चे पड़ोसी पड़ोसी माता जी मन झगड़ा होइस ना, ईमान से सरपंच ल कोन कहे, ब्रह्मा नहीं छोड़ा सके। वाह, बाई गॉड। हो, माता बहिन जी मन झगड़ा होइस, पड़ोसी पड़ोसी देख ले, टार बिलई तोर थोथना रेंगे रे, तोर चेहरा देखना पसंद नहीं रे बिलई, तोर फलाना रेंगे बिलई, ढेकाना रेंगे बिलई। हाथ जोड़ के निवेदन करों दाई हो, हाथ जोड़ के निवेदन करों, तुम्हर कमजोरी ला कोनो हाँसे, तुंहर घाव में कोनो मिर्चा डाले काम करे, गलत मत समझना। तुंहर जख्म में कोनो नमक डाले के काम करे, तुंहर कमजोरी ला अगर कोनो हाँसे, दाई हो, गलत मत समझना। तुमला कोनो बिलई कहे, गलत मत समझना। अउ ए सेती गलत मत समझना कि तुंहरो ले ज्यादा बिलई हे। कहाँ? धमतरी में। अउ का कहिथे ओला? पूरा बोलो ना दाई हो, का कहिथे ओला? जोर दे नहीं सुनाथे, बहरा आदमी कम सुनथो। प्रेम से बोलो बिलई माता की। अउ दाई हो, ओ बिलई माता के ताकत अतका हे, ओ बिलई माता के ताकत अतका हे कि दुनिया के करोड़पति से करोड़पति आदमी, खरबपति से खरबपति आदमी, अरबपति से अरबपति आदमी, ओ बिलई माता के चरण में जाके शीश झुकाथे, बिलई माता के चरण में जाके शीश झुकाथे। महतारी हो, ओ बिलई माता हम सब ल संकेत करथे, ओ बिलई माता नारी जाति बर संकेत करथे। महतारी हो, तुमला कोनो बिलई कहे तो गलत मत समझना, ए सेती कि नारी के ताकत अतका हे, ओ बिलई माता के ताकत अतका हे कि करोड़पति से करोड़पति आदमी ओ बिलई माता के चरण में जाके शीश झुकाथे। अउ नारी चाहे तो अपन चरण में कतको बड़े ताकतवर इंसान ल झुकाए के सामर्थ्य रखथे। वहां देख ले, वहां कैसे काली कहाथे एक झन। अब बिचारी थोड़ा डार्क काली हे। गलत मत समझना दाई हो, तुमला अगर कोनो काली कहे, तुंहर कमजोरी ले कोनो हाँसे, तुंहर घाव में कोनो नमक डाले, तो गलत मत समझना। ए सेती तुमला कोनो काली कहे, तुम्हें काली के ताकत बतात हों दाई हो। काली कोन हे? काली कोन हे? नारी प्रीत में राधा बनी गृहस्थी में जानकी, नारी प्रीत में राधा बनी गृहस्थी में जानकी, और काली बनकर शीश काटे जब बात हो आत्मसम्मान की, जब बात हो आत्मसम्मान की। एक काली चल के इस्कॉन, देश के आजादी के समय एक हाथ में तलवार, एक हाथ में ढाल लेके घोड़ा पे सवार होके, लक्ष्मीबाई नाम पिता की, वह संतान अकेली थी। सिंहासन हिल उठे, राजवंशों ने भ्रुकुटी तानी थी। बूढ़े भारत में भी आई फिर से नई जवानी थी। चमक उठी सन 57 की वह तलवार पुरानी थी। और बुंदेलों हरबोलों के मुंह में हमने सुनी कहानी थी। और खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी। भोजन करत रहेन, मंदिर में भोजन करत रहेन, एक झन भैया कहे, "ए, भात ल बने खाओ, भात ल बने खाओ, भात ल बने खाओ।" मैं कहूं, "भैया, मोर बगल में कर्मा माता के फोटो हे, अउ जेन जगह में कर्मा माता ह बइठे हे, उही जगह में भोजन करत हों, तो वो भोजन नहीं हो सके, वो तो परसाद होथे, वो तो परसाद होथे। साहू समाज ल गर्व होथे, मैं नारी के ताकत बतात हों दाई हो। साहू समाज ल गर्व होथे कि ओकर कुल में माँ कर्मा के अवतार हो हे। प्रेम से बोलो भक्तवती माँ कर्मा की। कोन हे माँ कर्मा? जेन अपन हाथ से भगवान श्री कृष्ण ला का खिलाए हे दाई हो? खिचड़ी खिलाए हे। प्रेम से बोलो श्री कृष्ण भगवान की। नारी के वो ताकत कि भगवान ला अपन हाथ से खिचड़ी खिलाए। हमन कलार हरन, अउ ऊंचो कलार होहू, अउ कलार मन ला का कथे? ए मन तो कलर कलर ताय गा। ये कलार मन के कलर कलर ताय गा। लेकिन एक निवेदन, हम भले कलार हन, लेकिन हमर कुल में एक देवी के अवतार होइस। अब वो देवी के नाम हे, प्रेम से बोलो बहादुर कलारिन माता की। कोन हे बहादुर कलारिन माता? दाई हो, बहादुर कलारिन माता वो हे जेन अपन सग्गे बेटा ला, अपन सग्गे बेटा ला मौत के घाट उतार दिस, मरत ले मार दिस, अउ ए सेती मारिस कि बहादुर कलारिन माता के बेटा गद्दार रहिस हे। हम वो कुल के हन, अगर हमर बेटा गद्दार निकल जाए, तो हमर महतारी अपन सग्गे बेटा ला मौत के घाट उतारे बर पाछू नी हटे, मौत के घाट उतारे बर पाछू नी हटे। हम वो कुल से हन, अगर बेटा गद्दार निकल जाए, तो गद्दार बेटा ला मौत के घाट उतारे बर हमर महतारी मन एक आंसू नी बहाए। बहादुर कलारिन के माँ के बेटा गद्दार रिहिस हे, बहादुर कलारिन माता लगिस, ये बहादुर कलारिन माता रोही तो चल जही, लेकिन भारत महतारी अगर रोए, ये नहीं चल सके। मैं नारी के ताकत बतात हूं दाई हो, नारी चाहे तो ईश्वर ला झुकाए के सामर्थ्य रख सकथे, ए सेती कि ईश्वर को भी माँ ने जना है। अब मैं बिलवा कहत हों, ए देखा तीन चार झन मन खड़े रहिन, भगा गे, हमर बारे में तारीफ होत कहिके। गलत मत समझो भाई साहब, तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझो। ए सेती हमर भगवान मन रहिन बिलवा, हम बिलवा हो जान तो का गलत हे? यशोमती मैया से पूछे नंदलाला, और राधा क्यों गोरी, मैं क्यों काला, और हम काले हैं तो क्या हुआ, दिलवाले हैं। और एक निवेदन, पक्का प्रमाण बतात हों, पक्का प्रमाण बतात हों आपके सामने, ए डहन पंडरू, ए डहन बिलवा। वाह, सही बात, बिलवा ल खड़े कर दे, बिलवा ल खड़े कर दे। 12 बजे चैत के महीना में 12 बजे बिलवा हे, 1 बजे बिलवा हे, 3 बजे बिलवा हे, रात तक के बिलवा के बिलवा हे। पक्का कलर, उही जगह पंडरू ल खड़े कर दे। 12 बजे चैत के महीना में 1 बजे पंडरू, 2 बजे लाल, 3 बजे पीला, रात तक के नीला। पक्का कलर, काला कलर। और एक निवेदन दाई हो, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, लेकिन यही काला रंग, स्कूल का काला ब्लैक बोर्ड, कईयों की जिंदगी संवार देती है, कईयों की जिंदगी संवार देती है। ताली बजा के झुमका सुना।